तव्हां मां केर भी इरादो रखे तो कुर्बानी करण जो तो वो कुर्बानी वारे ॾींहं ताईं पंहिंजा वार ऐं पंहिंजे नाखूननि मां कुझु भी न कटे। तो सरपरस्त जेको आहे उहो सिर्फ़ु पंहिंजा नाखून ऐं वार कोन कटींदो, बाक़ी सभिनी घर वारनि खे इजाज़त आहे उहो वार बि कटे सघनि था। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त जेको शख़्स वार ऐं न कटे उनखे कुर्बानी जेतिरो सवाबु मिलंदो। इहो ख़ासि आहे कुर्बानी करण वारनि जे लाइ, न करण वारनि जे लाइ ख़ासि न आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस आहे सही बुखारी सही मुस्लिम में त तव्हां मां केर भी इरादो रखे तो कुर्बानी करण जो तो उहो ज़िलहिजा जी 1 तारीख़ खां वठी करे 10 ज़िलहिजा ताईं कुर्बानी वारे ॾींहं ताईं पंहिंजा वार ऐं पंहिंजे नाखूननि मां कुझु भी न कटे। इहो हुकुम आहे उन्हनि जे लाइ जेके कुर्बानी कंदा, जंहिंजो इरादो आहे कुर्बानी करण जो। ऐं जेका तव्हां ॻाल्हि पुछी आहे त जेके कुर्बानी नथा कनि उन्हनि जे बारे में कोन्हे, छो त अल्लाह जे रसूल फरमाए तव्हां मां केर भी इरादो रखे, इहो ख़ासि आहे कुर्बानी करण वारे जे लाइ। मसलन हिकु घर में अगरि को शख़्स हिकिड़ो जानवर ज़िबा करे पियो त सरपरस्त जेको आहे उहो सिर्फ़ु पंहिंजा नाखून ऐं वार कोन कटींदो, बाक़ी सभिनी घर वारनि खे इजाज़त आहे उहो वार बि कटे सघनि था, न बि कटे सघनि था। हिकिड़ी ॿी ॻाल्हि ॿुधाईंदो हलियां त अगरि इंसान जो इरादो थियो 6 ज़िलहिज ते, त 6 ज़िलहिज ते उनजो इरादो थियो त मां बि कुर्बानी कंदुसि, त उन 6 ज़िलहिजा खां वठी करे वेंदे पंहिंजी 10 ज़िलहिज ताईं उन्हनि खे पंहिंजा न ऐं पंहिंजा वार न कटणु खपनि। इहो ख़ासि आहे उन्हनि माण्हुनि जे लाइ जेके माण्हू कुर्बानी कनि था। इन सां गॾोगॾु इन में हिकिड़ो ॿियो इज़ाफ़ो मां कंदो हलां त बाज़ रिवायात मौजूदु आहिनि जेके मौक़ूफ़ रिवायत आहिनि, उन में इहो ज़िक्र आहे त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त जेको शख़्स वार ऐं न कटे उनखे कुर्बानी जेतिरो सवाबु मिलंदो। बहरहाल जेको उनजो ख़ुलासो कलाम इहो आहे त इंसान अल्लाह ताला जी रहमत में उमेद रखे, अगरि उहो इंसान कुर्बानी नथो करे सघे, उन वटि इस्तिताअत न आहे, त अगरि उहो वार नथो कटराए ऐं नाखून नथो कटे त इंशाअल्लाह अल्लाह ताला जी जेका रहमत आहे उन में उमेद रखे त इंशाअल्लाह उनखे अजर सवाब मिली सघे थो। वल्लाहु आलम। सब्सक्राइब करियो ऐं बेल आइकन ते क्लिक करियो त जीअं असांजी हर नई वीडियो जो नोटिफिकेशन मिले।